प्रोग्राम टाइम लाइन सां गॾु आऊं आहियां असद मुमताज़। नाज़रीन, सदर मुमलिकत जनाब आरिफ अलवी इलेक्शन कमीशन खे चूंड कराइण लाइ 6 नवंबर जी तजवीज़ ॾिनी आहे। अॼु हिकु प्रोग्राम जिन में असां इन ते ई ॻाल्हाईंदासीं त जॾहिं आरिफ अलवी साहब आइन जे आर्टिकल 48(5) जी ॻाल्हि करे थो पियो त पोइ सदर आरिफ अलवी तजवीज़ छो थो ॾिए, ऐलान छो न पियो करे। प्रोग्राम जिन में इन ते ई ॻाल्हाइबो ऐं गॾोगॾु ॻाल्हाइबो त बिलावल भुट्टो ज़रदारी चए थो त असां समेत इलेक्शन कमीशन खे बि ख़बर कोन्हे त चूंड कॾहिं थींदी। हिकु पार्टी जा अॻुवान फरवरी में चूंड जो ऐलान कनि पिया त छा इहो सम्झिजे त माज़ी में इतिहादी रहंदड़ नून लीग ऐं पीपल्स पार्टी में हाणे इख़्तिलाफ़ खुली करे साम्हूं आया आहिनि, या हीअ हिकु दफ़ो ॿीहर पॉलिटिकल स्टेटमेंट आहे। इन ते ॻाल्हाइबो। मियां नवाज़ शरीफ़ ॾे वरण जो बाक़ाइदा फ़ैसिलो करे चुको आहे। 21 अक्टूबर ते मियां नवाज़ शरीफ़ लाहौर पहुचंदो। नून लीग कहिड़ी तयारी पई करे, नून लीग कहिड़े मंशूर सां, कहिड़ी हिकमत अमली सां चूंड में विढ़ंदी, इन तमामु मामलनि ते ॻाल्हाईंदासीं। इन प्रोग्राम में जॉइन कयो आहे मुंहिंजो मुमताज़ तजनिगार कॉलमिस्ट ऐं कानूनदान जनाब शुआब ओस्तो साहब। हिन सां गॾोगॾु असांखे जॉइन कंदो मुस्लिम लीग नून जो मरकज़ी अॻुवान जनाब सिद्दीकुल फारूक साहब, ऐं असांखे जॉइन कंदो पीपल्स पार्टी जो सूबाई अॻुवान जनाब सोराब सरकी साहब। शुआब ओस्तो साहब, सर अव्हां खां प्रोग्राम जो आगाज़ पिया कयूं त सर सवालु ॾाढो सादो आहे त सदर मुमलिकत तजवीज़ त ॾिनी आहे, ऐलान छो न पियो करे जॾहिं त सदर चवे थो पियो त आइन जे आर्टिकल 48(b) में मुंहिंजो अख़्तियार आहे त आउं वज़ीर आज़म जी एडवाइस ते असेंबली टोड़ी हुई, हींअर मुंहिंजो इहो अख़्तियार आहे त पोइ ऐलान छो न सर, तजवीज़ छो? मां सम्झां थो इहो ऐलान ई आहे, पर पोलाइट लैंग्वेज में उनखे सजेस्ट को थियो आहे, छाकाणि त प्रेसिडेंट साहब सम्झे थो त आइन में, छाकाणि त का तरमीम न थी आहे ऐं आइन में हाणे बि इहो जेको इलेक्शन जो जेको डेट आहे उनखे उनजी अनाउंसमेंट जेका आहे उहा प्रेसिडेंट जे तरफ़ां ई थियणी आहे। पर हाणे हिन वक़्तु सूरत हाल अहिड़ी आहे जो हर तरफ़ हिकिड़ो आइनी ईअं खणी चओ त कंफ्यूजन आहे, हिकिड़ो अजीब क़िस्म जो हिकिड़ो माहौल पैदा थियो आहे। जी सर। जो इवन सुप्रीम कोर्ट जूं जेके इंटरप्रिटेशन्स आहिनि, जजमेंट्स आहिनि, जी सर, उनखे बि हाणे कोई नथो मञे। सो इन जे करे मां सम्झां थो त हे जेको हाणे ऐलान वारो जेको इहो सिलसिलो शुरू थियो आहे प्रेसिडेंट तरफ़ां, इहो वरी ॿियो राउंड शुरू कंदो। सुप्रीम कोर्ट में माण्हू वेंदा खणी, छाकाणि त मां नथो सम्झां त इलेक्शन कमीशन जेको आहे सो हिन 7 नवंबर ते इलेक्शन्स कराए सघंदी, छो त हुननि अॻु में ई चयो आहे त असांजो नवंबर ताईं त डीलिमिटेशन जो प्रोसेस आहे जेको हलंदो। जी सर। शायदि हुनजो 6 ॾींहं ॿिया घुरिजनि, जंहिंमें जेके एतिराज़ आहिनि हुन खां पोइ इलेक्शन्स। तो प्रेसिडेंट हिकिड़ो मां सम्झां थो त आइनी कार्ड खां वधीक सियासी कार्ड खेॾियो आहे। जी सर। इहो ई प्रेसिडेंट हुयो जॾहिं आइन में कानून मिलेशन जे कानून में तरमीम थी ऐं इहो जो जेको कानून आहे उहो पास थियो, त उन कानून ते हिन प्रेसिडेंट साहब का कंहिं क़िस्म जी उनमें को एतिराज़ न कयो, न उन ते का पंहिंजी राय ॾिनी, न इहो कानून वापसि मोकिलियो ॿीहर उनखे गौरव फिक्र करण लाइ। जी। उन्हनि जेको आहे उनखे सही कई ऐं उनखे कानून बणाए छॾियो। जी। इन जे करे इहो सवाल ज़रूरु पैदा थो थिए त जॾहिं तव्हां पाण उन कानून खे पास कयो आहे ऐं उनखे तव्हां ख़ामोशीअ सां तस्दीक करे उनखे तव्हां वापसि मोकिलियो आहे कानून बणाए, हाणे तव्हां कीअं था चओ त इलेक्शन कमीशन खे इलेक्शन डेट ॾियण जो हक़ु कोन्हे, इहो हक़ु जेको आहे सो प्रेसिडेंट जो आहे। जी। तो शुरू खां वठी आरिफ अलवी जेको आहे, आरिफ अलवी साहब जेको आहे उहो मुतनाज़ा सदर रहियो आहे। जी सर। ऐं हुनजा जेके हमेशह जेके क़दम रहिया आहिनि उनमें वधीक सियासी अदम इस्तेहकाम पैदा करणु ऐं मुल्क में डिफेर पैदा करणु रहियो आहे। तव्हांखे यादि आहे त जेको रेफरेंस मोकिलियो हुयो प्रेसिडेंट साहब सुप्रीम कोर्ट खे। जी सर। ऐं उन रेफरेंस जे नतीजे में जेको हिकिड़ो ऑर्डर पास थियो सुप्रीम कोर्ट तरफ़ां में 63A जी तशरीह कई वई ऐं हिकिड़ो नओं तनाज़ो पैदा थियो, जंहिंजे नतीजे में अॼु ॾींहं ताईं पंजाब में इलेक्शन्स न थियूं सघियूं आहिनि। बिल्कुलु। तो
मां सम्झां थो त प्रेसिडेंट वरी हाणे पंहिंजो कार्ड खेलियो आहे, छो त बेसिकली प्रेसिडेंट साहिब खे ज़ाहिर आहे हाणे वापसि वञिणो आहे, हुनखे सियासत करणी आहे, PTI जी सियासत करणी आहे, तंहिंजे करे मां नथो सम्झां त प्रेसिडेंट जे हिन ऑर्डर खे या हिन तजवीज़ खे को घणी का मोट मिलंदी। शवाब साहब कते कलामी माफ़ सर, कते कलामी माफ़। हाणे इहा ॻाल्हि अव्हां खां असां सम्झणु चाहियूं था पिया, ऐं मूं समेत जेके ॿिया नाज़रीन आहिनि उहे बि इहा ॻाल्हि सम्झण जी कोशिशि कंदा हूंदा त हिकु हफ़्तो पहिरियां जी ॻाल्हि आहे त सदर चीफ इलेक्शन कमिश्नर खे घुरायो हो, तलब कयो त अचो त इन मामले खे सिधो कयूं। चीफ इलेक्शन कमिश्नर अचण खां इनकार कयो। उन खां पोइ वरी जवाबी ख़त वियो सदर मुमलिकत में। उन खां पोइ वरी इहो फ़ैसिलो कयो वियो त हाणे वज़ारत कानून वारी वज़ारत इंटरप्रिटेशन कंदी 58B ऐं जेके ॿिया मामला आहिनि। उन खां पोइ कानून वारी वज़ारत बि इन ते पंहिंजो मौक़िफ़ ॾिनो ऐं उन चयो त इहो हाणे सदर जो अख़्तियार कोन्हे। उन जे बावजूदि अॼु सदर तजवीज़ ॾिनी आहे त अव्हां खां इहा ॻाल्हि सम्झण जी कोशिशि कंदासीं त अव्हां ॿिंग मुल्क जा क़ानूनदान आहियो ऐं अव्हां जी नज़र आहे कॉन्स्टिट्यूशन ते बि, अव्हां छा था सम्झो त कंहिंजो सर अख़्तियार आहे? इलेक्शन कमीशन जो अख़्तियार आहे या सदर मुमलिकत जो अख़्तियार आहे चूंड जो ऐलान जो? आइनी तौर ते आइन में त इहो ई लिखियलु आहे त इहो अख़्तियार सदर जो आहे, पर उन आइनी जेको इहो जेको अख़्तियार आहे उनजी अञा ताईं हैसियत तब्दील न थी आहे। आइन में का अमेंडमेंट कोन आई आहे, तंहिंजे करे प्रेसिडेंट जेको आहे सो कंहिं हद ताईं हक़ बजाइनिबा इहो चवण में त इहो हक़ अञा ताईं प्रेसिडेंट जो आहे। छाकाणि त भली जेकॾहिं इलेक्शन कमीशन कानून बि ठाहे छॾियो, इलेक्शन कमीशन खे कानून में इहो हक़ बि मिली वियो त इलेक्शन जी तारीख़ जो ऐलान हो कंदा, तॾहिं बि इहो सवाल पंहिंजी जाइ ते अञा बि मौजूदु आहे त पोइ आइन में ॾिनल हक़ जेको आहे, अख़्तियार जेको आहे, उहो वधीक बालातर आहे, उनजी हैसियत मथां ई आहे, या उनजे कानून जी जेको आहे सो हैसियत वधीक आहे जो तव्हां आइन में ॾिनल इन अख़्तियार खे कानून ज़रिए तब्दील था कयो, जेको मां सम्झां थो ज़ाती तौर ते दुरुस्त न आहे। पर प्रेसिडेंट खे हिन वक़्तु नज़र अची रहियो आहे त मुल्क में ख़ुदि जेका PDM जी जेके कोalition पार्टनर्स हुया उन्हनि में शदीद इख़्तिलाफ़ पैदा थिया आहिनि। ख़ासि तौर ते पीपुल्स पार्टी हाणे पंहिंजो मौक़िफ़ चेंज कयो वियो आहे ऐं पीपुल्स पार्टी जो ख़ासि तौर ते बिलावल भुट्टो ज़रदारी थो चवे त 90 ॾींहंनि में इलेक्शन्स करायो। जी सर। ॿिए तरफ़ PMLN वारा ऐं मौलाना फज़ल रहमान, उन्हनि जी अञा ताईं इहा ई जेको आहे सो स्टैंड आहे त पहिरों डिलिमिटेशन्स थियनि ऐं उनखां पोइ भली इलेक्शन्स थियनि। जो मतिलबु आहे त उहो चाहिनि था त भली 90 ॾींहं वारो जेको मुद्दो आहे उनखां इलेक्शन्स अॻिते वञनि। सो हाणे इनखे ॾिसंदे बि मां सम्झां थो त प्रेसिडेंट अलवी जेको आहे इहो कार्ड खेॾियो आहे। इन सां अञा वधीक ऑपोज़िशन में या जेका कोalition जेका PDM जा कोalition पार्टनर्स आहिनि उन में थी सघे थो अञा वधीक इख़्तिलाफ़ पैदा थियनि। ऐं ख़ुदि सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस जो बि इन ते 2 दफ़ा अहिड़े क़िस्म जा रिमार्क्स आया आहिनि जी त इहो 90 ॾींहंनि वारो जेको मुद्दो आहे इहो दरअसल आइनी ऐं कानूनी लिहाज़ खां दुरुस्त आहे। ऐं तव्हां रिसेंटली ॿुधो हूंदो त CJP वञण वारे CJP चयो त सभिनी जज साहिबनि जो बि इहो ई रायो आहे त इहो जेको 90 ॾींहं वारो मुद्दो आहे इहो क्रॉस न थियणु घुरिजे, इलेक्शन 90 ॾींहंनि में ई थियणु घुरिजनि। अच्छा सर, हाणे इन में सर ॿ ॻाल्हियूं न शवाब साहब। इलेक्शन कमीशन जो इहो मौक़िफ़ आहे छाकाणि त CCI जो हिकिड़ो फ़ैसिलो कयो वियो आहे CCI, उन खां पोइ इलेक्शन कमीशन पाबंद आहे CCI जे फ़ैसिले में त नई हल्काबंदी कई वञे ऐं नई हल्काबंदी में 4 महीना लॻंदा। हाणे 4 महीना हिकु तरफ़ इलेक्शन कमीशन चए पई त असां पाबंद आहियूं, असांखे 4 महीना लॻंदा, ॿिए तरफ़ आइनी तौर ते 90 ॾींहं आहिनि। विच वारो रस्तो सर अव्हांखे को नज़र अचे पियो? ॾिसो, इलेक्शन कमीशन जो बि हिन में को ॾोह कोन्हे। इहो सॼो जेको हिन वक़्तु तमाशो थियो आहे या जेको मुंझारो पैदा थियो आहे इहो पैदा कयो आहे PDM जे हुकूमत जी। PDM जी हुकूमत वञण खां कुझु ॾींहं पहिरियों ॼाणी बुझी CCI में इहो मुतफ़िक़ा तौर ते फ़ैसिलो कयो त भई डिलिमिटेशन थियनि ऐं जेको नओं सेंसस आयो आहे, हालांकि उन सेंसस ते सभिनी खे एतिराज़ हुया, ख़ासि तौर ते असांखे ऐं गवर्नमेंट ऑफ सिंध खे एतिराज़ हुया, पर पीपुल्स पार्टीअ हमेशह वांगुरु
पंहिंजे सियासी जेको उन्हनि जो हिकिड़ो तरीक़ो रहियो आहे शोबेबाज़ीअ जो, उनजो उन्हनि मुकमिल तौर ते फ़ाइदो वठंदे उन्हनि CCI में त ॼाणी बुझी मुतफ़िक़ा तौर ते इहो फ़ैसिलो कयो त भई ठीकु आहे, तव्हां बेशक जेको नओं सेंसस आहे 2023 वारो उनजे मुताबिक़ इलेक्शन्स करायो, ऐं ॼाणनि पिया त जॾहिं इहो तव्हां फ़ैसिलो कंदव त इलेक्शन लामहाला पोइते वेंदियूं। पर छाकाणि त उन वक़्तु अञा PTI जी जेका सियासी सूरताल हुई उहा पूरी तरह वाज़े न थी हुई ऐं इमरान ख़ान अञा शायदि अञा उन वक़्तु जेल में बि न हुयो। पर हाणे जॾहिं पीपुल्स पार्टी ॾिसे थी त इमरान ख़ान जो पतो जेको आहे घरे घटि कटिजी वियो आहे ऐं जेको मामिलो आहे बि त पंजाब में आहे, सिंध में छाकाणि त 15 सालनि खां हिननि खे मुकमिल तौर ते खुली छुटी मिलियल हुई सिंध में, हिननि 15 साल मुसलसल हुकूमत कई आहे। हाणे उन्हनि जे लाइ हिकिड़ो ॾींहुं बि हुकूमत खां ॿाहिरि रहणु जीअं मच्छीअ खे तव्हां तलाउ मां कढी ॿाहिरि फिटी कंदो, हिननि जी उहा हालत आहे। त इन करे हे चाहिनि था जेतिरो जल्दी थी सघे असां सिंध में त हिननि खे ख़बर आहे त हिननि खे को बि थ्रेट कोन्हे, सिंध जी ॿाहिराणियुनि में ख़ासि तौर ते हिननि भोतारनि खे एॾो मज़बूत करे छॾियो आहे, एॾो हिननि वटि पैसो आहे जो इलेक्शन खटी वेंदा। तंहिंजे करे सम्झनि था त असां छो इहो रिस्क खणूं, छो असां इहो पोइते वञूं ऐं थी सघे थो सुभाणे मामिलो ई ॿिए कंहिं तरफ़ हलियो वञे। तंहिंजे करे पीपुल्स पार्टी बिल्कुलु चाहे थी त जल्दी इलेक्शन्स थियनि। जल्दी इलेक्शन्स इन करे न थियनि त कोई जमहूरियत लाइ जल्दी इलेक्शन्स या आईनी मसइलो आहे, जल्दी इलेक्शन्स थियनि त जीअं असांखे ताक़त मिले, पावर मिले, वरी पैसा मिलनि, असां वरी हुकूमत सिंध में ठाहियूं। तो इहा सॼी सियासत आहे, हिन में आईन ऐं कानून जो कंहिं बि क़िस्म जो को ख़्यालु कोन्हे, न PMLN खे आहे, न PTI न PPP खे आहे, ऐं न वरी जेको आहे सो मां ॾिसां थो त इदारनि खे आहे। छाकाणि त हिन वक़्तु पंजाब जी हुकूमत बिल्कुलु गैर आईनी तौर ते कमु थी करे, KP जी हुकूमत बिल्कुलु गैर आईनी तौर ते कमु थी करे, छाकाणि त उन्हनि जो मुदो कॾहिं को ख़तमु थी चुको आहे, हे हुकूमतूं वेठियूं कीअं आहिनि। तो हाणे जेकॾहिं इहो सिलसिलो हलंदो रहियो ऐं जेकॾहिं निगरान सेटअप में के चङा 4 कम थिया, जेको फौज ख़ासि तौर ते पूरी कोशिशि थी करे कंहिं तरीक़े सां डॉलर जी शवाब साहब बिल्कुलु सर, हाणे असां अवां खां बिल्कुलु मुख़्तसरनि इहो ॼाणण जी कोशिशि कंदासीं ऐं उन खां पोइ वरी ब्रेक ते बि वञिणो आहे मूंखे। शवाब साहब, हे मामिलो हाणे इलेक्शन कमीशन मञे न पई, सदर मुमलिकत ऐलान खां पोइ हुन पहिरियां ऐलान बि कया हुन खां पोइ हाणे तजवीज़ ते लही आयो आहे। हाणे मां ॿुधाइजो त हीउ मामिलो अव्हांखे कोर्ट में हिकु दफ़ो ॿीहर वञदे नज़र अचे पियो सर? ॾिसो, कोर्ट जो जेसिताईं मामिलो आहे त कोर्ट में त अॻु में ई इन ते हिकिड़ी जजमेंट मौजूदु आहे जी सर, त तव्हां जेको आहे सो मई में इलेक्शन्स करायो। जी सर, उनखे त हुकूमत जेको क़बूल न कयो। हाणे जेकॾहिं सुप्रीम कोर्ट ॿीहर थी को अहिड़े क़िस्म जो ऑर्डर करे, पहिरीं ॻाल्हि त जेको बंदयाल साहब जो जेको जो टेन्योर आहे उहो ख़तमु थी वियो ऐं काज़ी फैज़ ईसा साहब जी जेका ॾिसूं त उनजो हाणे जेको रुझान आहे ऐं जेका हुनजी कोर्ट हलाइण जो जेको हुनजो पंहिंजो हिकिड़ो स्टाइल आहे उहो कहिड़ो आहे, छा उहो बिल्कुलु बाय द बुक थो हले, छा उहो बिल्कुलु आईन ऐं कानून जे ई जेको आहे सो हिसाब सां कोर्टनि खे हलाइण थो चाहे, या काली साहब बि जेको आहे सो किथे न किथे अमलियत पसंदी जो मुज़ाहिरो थो करे, मुल्क जूं हालतूं ॾिसी। हाणे इहो ईंदड़ वक़्तु ॿुधाईंदो, जेकॾहिं वेंदा बि सही कोर्ट में जी सर, त तव्हां हाणे जेको आहे छाकाणि त जेकॾहिं PTI मूंखे लॻे थो त शायदि हिननि मां वेंदो को माण्हू, त भई हाणे प्रेसिडेंट जॾहिं चई छॾियो आर्टिकल 48(5) जी जेको आहे सो इम्प्लीमेंटेशन थियणु घुरिजे, त थी सघे थो त अहिड़े क़िस्म जी पिटीशन्स अचनि सुप्रीम कोर्ट में, त पोइ उहे पिटीशन्स जेको आहे सो बंदयाल जी कोर्ट न ॿुधंदी, उहा काली साहब जी कोर्ट ॿुधंदी। पोइ वरी फ़ाइज़ ईसा जी जेका कोर्ट आहे उहा हुनजी कहिड़ी इंटरप्रिटेशन करे थी पई, इहो त वरी पोइ वक़्तु ई ॿुधाईंदो। इहो वरी ॾिसजे त पोइ हुनजी इंटरप्रिटेशन छा थी थिए, पर जेकॾहिं इंटरप्रिटेशन कंदा बि त जेतिरो टाइम हिन कोर्ट जे इन फ़ैसिले खे डिसाइड करण में लॻंदो, तेसिताईं मां सम्झां थो त जनवरी फरवरी त हूअं ई थी वेंदी। छाकाणि त इहो जेकॾहिं फ़ैसिलो कोर्ट ॾे बि अथी त भई तव्हां 90 ॾींहं में करायो त वरी रिव्यू थींदो,
छो त इहो ईंदो मामिलो 184(3) में जी 184(3) में वरी रिव्यू थींदो, रिव्यू में वरी 2 महीना तो पोइ शवाब साहब माना ही साल घटि में घटि चूंड जो न आहे। वॾी महिरबानी, मूंखे नथो लॻे। वॾी महिरबानी शवाब ओस्तो साहब, मां ॾाढो तफ़सीली तौर ते असां ॻाल्हाए रहिया हुआसीं। सदर मुमलिकत तजवीज़ ॾिनी आहे इलेक्शन कमीशन खे त 6 नवंबर ते चूंडूं करायूं वञनि। उन ते ॾाढो तफ़सीली क़ानूनी जेको मौक़िफ़ हो उहो शवाब ओस्तो साहब जो ॿुधो। हाणे प्रोग्राम जे हिन हिसे में असां सियासी मामलनि ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। 2 अहम स्टेटमेंट आहिनि। हिकु बिलाल भुट्टो ज़रदारी साहब जी इहा स्टेटमेंट त असांखे ख़बर कोन्हे, इलेक्शन कमीशन खे ख़बर कोन्हे, बल्कि हिकिड़ी पार्टी जा अॻुवान ऐलान कंदा था वतन त फरवरी में चूंडूं थींदियूं। उन्हनि खे केरु पियो ॿुधाए, उन्हनि खे काॾां पई ख़बर पए। इन ते ॿियो मियां नवाज़ शरीफ़ ॾे वञण जो बाज़ाब्ता तौर ते फ़ैसिलो करे चुको आहे। सिद्दीकुल फारूक साहब असां सां गॾु मौजूदु आहिनि। डॉक्टर सोराब सर्की साहब असां सां गॾु मौजूदु आहिनि। सिद्दीकुल फारूक साहब, सर क्या इस बात में कितनी सदाकत है कि मियां नवाज़ शरीफ ने ये जो अक्टूबर में आने का फ़ैसला किया है, उसकी एक बड़ी वजह अदलिया की चेयर पे बैठे हुए एक यूँ समझ लें कि मतलब वहाँ पे बैठे हुए एक शख्स की वजह से भी ये फ़ैसला बार बार डिले होता रहा है। अदलिया के साथ कोई मसला है नून लीग को अब भी सर? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। असद मुमताज़ साहब शुक्रिया। जी सर। अब आपके सवाल का डायरेक्ट जवाब दूं। जी सर। कि जो साकिब निसार से लेके जी सर वो आगे चीफ जस्टिस बंदयाल साहब तक आए हैं, जी, इन सब ने अपोजिशन बिलखुसूस नवाज शरीफ की फैमिली को, मुस्लिम लीग नून को टारगेट बनाया जी, और पीपल्स पार्टी को, लेकिन ज्यादा टारगेट उन्होंने मुस्लिम लीग नून, नवाज शरीफ साहब, शहबाज शरीफ साहब को बनाया जी, और जाली मुकदमों में सजाएं दी, सियासत से निकाला जी, गैर आईनी तौर पर। तो ये तो जो है ये पूरी दुनिया में ये मुसल्लमा हकीकत है जी, कि इन्होंने जिस भी कहने पे, इसमें बाजवा भी था जी, और ये लोग भी थे, और जो कुछ फिर ये जिस हीरे को लेके आए और वजीर आज़म बनाया, उसने इस मुल्क की जो तबाही की वो भी देख लें। जी, तो अब ये है कि जो आने वाले चीफ जस्टिस हैं, 2-3 दिन ही रह गए हैं, जी, उनकी जो शोहरत है वो आइन और कानून के मुताबिक चलने की, जी, वो अदलिया की पूरी दुनिया की जो मुसल्लमा रिकॉग्नाइज्ड ट्रेडिशंस हैं उनको अपनाने की है। जी, तो जो आदमी, जो जज अदलो इंसाफ करने वाला हो, आइन पर चलने वाला हो, आइन को रीराइट न करने वाला हो, जी, अपने आप को डिक्टेटर न बनाकर बैठे, तो उससे तो कोई खतरा नहीं। तो ठीक है, नवाज शरीफ साहब इंशाअल्लाह अज़ीज़ इंशाअल्लाह 21 अक्टूबर को पाकिस्तान तो सर आएंगे। आप सर इस बात की तस्दीक कर रहे हैं कि अदलिया में तब्दीली की वजह से या आपके ताल्लुकात बेहतर नहीं थे अदलिया के साथ, या अदलिया के आपके साथ आप उनके फ़ैसलों से मुत्तफिक नहीं थे, या आपको कोई और रिस्क लेने की जो बार बार लफ्ज़ इस्तेमाल होता था कि रिस्क नहीं ले सकते आप, उस वजह से मियाँ साहब सितंबर में नहीं आए, अगस्त में नहीं आए, उससे पहले नहीं आए, अपने भाई की हुकूमत में नहीं आए, अब अक्टूबर में आने का फ़ैसला जो किया वो उसकी वजह से? असल में हमारे दोस्त मीडिया वाले पता नहीं कहाँ कहाँ से चीजें निकाल के बिटवीन दी लाइंस कहीं से लेके आ जाते हैं। ये क्यों नहीं दोस्त समझते जी सर। कि नवाज शरीफ साहब पर मुकदमे ही झूठे बनाए, एहसन इकबाल पर झूठे मुकदमे बनाए, ख्वाजा बरादरान पर झूठे मुकदमे बनाए, ये अपना जरदारी खानदान है और अपना क्या नाम है शाह साहब सखर से क्या नाम है खुर्शीद शाह साहब, जी सर, खुर्शीद शाह साहब पर झूठे मुकदमे बनाए। जी तो सर, वो तो ये ऐलान करता था इमरान खान और आगे नैब बनाती थी और सजा देते थे जनाब सुप्रीम कोर्ट वाले। जी सर, तो वो गलत जब मुकर्रर कर रहा, दुनिया की तारीख में पहली दफा सुप्रीम कोर्ट ने निगरान जज बिठा दिया, एहतसाब अदालत, रोज जनाब अली, रोज की बुनियाद पर। सुनो जी इसको, ये पहली बात है, पहली दफा उन्होंने उसी डिक्शनरी में लिखा हुआ है जी, कि जो किसी रिसीवेबल है जी, वो एसेट्स नहीं होते, तो तनख्वाह नहीं ली तो वो रिसीवेबल है। ठीक,
انہوں نے وہ ایسٹ ڈکلیئر کر دیا. اب اس کا کیا علاج ہے؟ ٹھیک ہے. صدیق غفار صاحب، آج بلاول بھٹو زرداری صاحب نے پنجاب میں بھی خطاب کیا اور انہوں نے کہا کہ ہمیں نہیں پتا، ایون الیکشن کمیشن کو نہیں پتا کہ الیکشن کب ہونے والے، لیکن ایک جماعت نام نہیں لیا انہوں نے کہ وہ کہہ رہے ہیں کہ فروری میں الیکشن ہوں گے. تو یہ تو رانا ثناء اللہ صاحب ڈیٹ دے رہے ہیں کہ فروری میں الیکشن ہوں گے، تو سر پھر نون لیگ کو کیسے پتا چل رہا ہے کہ فروری میں الیکشن ہونے والے؟ یہ تو جی الیکشن کمیشن کی طرف سے بھی آئی ہیں باتیں، سب کی طرف سے آئی ہیں، جہاں اتنے لوگوں نے کی ہیں. یہ معذرت سے جی سر. بلاول بھٹو زرداری صاحب جی سر. کی پارٹی، ان کا چیف منسٹر کونسل آف کامن انٹرسٹ میں جی سر. انہوں نے نئے مردم شماری کے مطابق انتخابات کرانے کی منظوری دی ہے. جی. اب اس سے کیسے پیچھے ہٹ سکتے ہیں؟ تو ہلکا بندیاں ہو جائیں تو اس کے بعد الیکشن کرائیں، ہم تو اور کچھ نہیں کہتے. اس سے پہلے کو کراتا ہے تو کرائے، جی. ہمیں کوئی خطرہ نہیں ہے. ہمارے پاس تو جی. عوام کو دکھانے کے لیے بڑی چیزیں ہیں. جی. موٹر ویز ہیں، سی پیک ہے، ہمارے پاس ایئرپورٹس ہیں، جی. پرائیویٹائزڈ بینکس ہیں. جی. ہمارے پاس جناب علی یہ 2017 میں 55 روپے اور 52 روپے کلو چینی ہے، جی. 35 روپے کلو آٹا ہے، 4% انفلیشن یعنی مہنگائی ہے. جی سر. انٹرسٹ ریٹ 6.5% ہے. ہر جی طرف ترقی کی جناب نہریں بہ رہی ہیں. ہم تو دکھا سکتے ہیں. لیکن سر اور لوگ کیا دکھائیں؟ صدیق غفار صاحب، سر لوگ نہیں پوچھیں گے کہ پھر 307 روپے پیٹرول ہے، 210 روپے چینی ہے، 300 روپے ڈالر ہے، مہنگائی کا طوفان آیا ہوا ہے، انفلیشن ریٹ جو ہے وہ 40% سے بڑھ چکا ہے، بے روزگاری ہے، مہنگائی ہے، یہ بھی سر لوگ تو پھر یہ بھی پوچھیں گے نا سر؟ جی لوگ پوچھیں گے. لوگوں کو پتا ہے کہ آئی ایم ایف کے ساتھ معاہدہ کس نے کیا، لوگوں کو معلوم ہے کہ اس سے پیچھے کون ہٹا، لوگوں کو معلوم ہے کہ نیب کو تاجروں کے پیچھے، صنعت کاروں کے پیچھے کس نے لگایا، لوگوں کو معلوم ہے کہ سی پیک کس نے بند کیا جس کی وجہ سے بے روزگاری پھیلی، لوگوں کو معلوم ہے کہ آئی ایم ایف کے حوالے اسٹیٹ بینک کس نے کیا، ڈالر کو اپنے ہاتھ سے کس نے نکالا، پاکستانی کرنسی کو خود اپنا مارکیٹ کے حوالے کس نے کیا، اور اپنے جو اختیارات تھے وہ اٹھا کے آئی ایم ایف کو دے دیے، اور اپنے ہاتھ پاؤں کاٹے تو کس نے کاٹے؟ تو سر پھر لوگ تو سر یہ بھی پوچھیں گے کہ آئی ایم ایف کے ساتھ اتنا مہنگا معاہدہ کس نے کیا اور آئی ایم ایف کے معاہدے پر جشن کس نے منایا سر؟ تو یہ تو پھر سر لوگ یہ بھی پوچھیں گے نا سر؟ جشن تو نہیں منایا سر، لیکن یہ کہا کہ ہماری بہت بڑی کامیابی یہ ہے کہ ہم نے آئی ایم ایف کے ساتھ معاہدہ کیا، معاہدہ ہو گیا، یہ بہت بڑی کامیابی ہے سر، یہ کہا گیا تھا. ہم نے معاہدہ نہیں کیا. اسد ممتاز صاحب جی سر. آپ بھی بھول رہے ہیں، معاہدہ تو پی ٹی آئی نے، عمران خان نے کیا، جس نے کہا تھا کہ میں خودکشی کر لوں گا، آئی ایم ایف کے پاس قرضے کے لیے نہیں جاؤں گا. یہ انہوں نے کہا کہ ماشاءاللہ معاہدہ ہم نے کر لیا. یہ انہوں نے کہا. ہم نے یہ کہا کہ ہم نے ڈیفالٹ سے ملک کو بچا دیا. ہم نے، ہمارے وزیر اعظم نے، جو پی ڈی ایم اور پیپل پارٹی کے سارے مشترکہ وزیر اعظم سے مخلوط، جی سر، انہوں نے یہ کہا کہ جناب ہم نے یہ جو اپنا سیاست داؤ پہ لگا دی ہے، ریاست کو بچایا. جی سر. اس میں انہوں نے یہ کہا کہ لوگ ناراض ہیں، انہوں نے یہ بتایا کہ مہنگائی ہو گئی ہے. شہباز شریف صاحب نے یہ بات ٹوک کی، لیکن یہ سارا کچھ عمران خان کر کے گئے. لیکن سر یہ ٹھیک ہے کہ پہلا معاہدہ عمران خان نے کیا تھا اور پھر آخری معاہدہ جو آئی ایم ایف کے ساتھ ابھی جو چل رہا ہے، جس کی وجہ سے بجلی مہنگی ہو گئی ہے، جس کی وجہ سے پیٹرول مہنگا ہو گیا ہے، آپ نے لیویز بڑھا دیا، جس کی وجہ سے اب ڈالر. اسد ممتاز صاحب یہ معذرت سے جی سر، آج مجھے آپ کو ٹوکنا پڑ رہا ہے، آپ بڑے سمجھدار پڑھے لکھے ہیں. معاہدہ ہوتا ہے 5 سال کے لیے. جی سر. وہ معاہدہ کر کے عمران خان ہی گیا. یہ ہر سال وہ اسیس کر کے آپ کو قسط دیتے ہیں، ورنہ روک لیتے ہیں اسی معاہدے کی شرائط کے مطابق. یہ معاہدہ نہیں کیا ہم نے میری جان. جی سر. تو آپ
آپ نے سر کیا اس کو کنٹینیو کیا ہے یا آپ یہ کہہ رہے ہیں سر؟ اور عمل درآمد کیا ہے، نہ کرتے تو وہ ایشین ڈیولپمنٹ بینک بھاگ جاتا، ورلڈ بینک چھوڑ دیتا، IMF چھوڑ دیتا، اور دنیا ساری آپ کو چھوڑ دیتی اور آپ یہاں تنہا بیٹھے ہوتے. اچھا آپ کے جہاز اڑنے بند ہو جاتے، آپ امپورٹ نہ کر سکتے، آپ ایکسپورٹ نہ کر سکتے. یہ معاہدہ تھا اگر اس پر عمل درآمد نہ کرتے. چلے آپ کس حد تک میں آپ سے ایگری بھی کرتا ہوں کہ ٹھیک ہے جو اس وقت کے حالات تھے، لیکن یہ جو اچانک حکومت تبدیل ہوئی عمران خان کی، پھر 16 مہینے آپ کی حکومت آئی، اس 16 مہینے میں سر آپ نے کیا کھویا کیا پایا؟ لوگوں کو کیا بتائیں گے آپ کہ یہی کہ عمران خان کے معاہدوں کو آپ نے کنٹینیو کیا، یا لوگ آپ سے پوچھیں گے کہ آپ نے ہمارے لیے کیا کیا ہے؟ ایک حقیقت ہے، جی سیلاب آئے نا. جی سر آئے، بالکل آئے، اسد ممتاز صاحب، سیلاب آئے، بالکل آئے سر. کتنی فصلیں تباہ ہوئی، کتنے بلین ڈالرز کا نقصان ہوا. جی سر. اس طرح سے اس کے کیا اثرات ہوئے. اس میں جو یوکرین اور رشیا کی جنگ ہے، اس سے پوری دنیا میں کیا اثر ہوا، جو پاکستان پہ بھی اثر پڑا. تیل مہنگا ہوا، گیس مہنگی ہوئی، اس کا اثر بھی پاکستان پہ پڑا نا جناب. جی سر. تو یہ ہم بتائیں گے حضور، لوگ اتنے بے وقوف نہیں ہیں. دیکھیے میں آپ سے عرض کروں ایک دو جملے اور، جی کہ آج بھی آپ بڑے بوڑھوں کے پاس بیٹھے نا، جی وہ سر. کہتے ہیں ہمارے دور میں جب ہم بچے تھے، جوان تھے، 4 آنے کلو گوشت ہوتا تھا، جی آنے کلو دودھ ہوتا تھا، جی گندم کا آٹا روپے کا من ہوتا تھا، جی وغیرہ وغیرہ. جی وہ آج بھی نہیں بھولتے. نواز شریف کا دور بھی لوگ نہیں بھولتے. اور جب نواز شریف نے 90 میں کیا کیا، 97 میں کیا کیا، 2013 سے 2017 تک کیا کیا، یقین کریں لوگ جی. نہیں بھولے. ہم یاد دلا دیں گے لوگ. ٹھیک ہے، آپ لوگوں کو یاد دلائیں گے، لیکن سر وہ جو سلوگن تھا، بڑا اٹریکٹیو سلوگن تھا کہ ووٹ کو عزت دو، کیا اس الیکشن میں بھی یہی سلوگن کے ساتھ نون لیگ ماسس میں جائے گی سر؟ وہ تو آئین ہے، وہ سلوگن تو آئین ہے. ہم آئین کے بغیر چلیں گے تو پاکستان برباد ہوا، مزید برباد ہو جائے گا. ہم قانون کے بغیر چلیں گے تو لالسنس جنگل کا قانون ہوگا. یہ تو ہمارے لیے زندگی اس میں ہے کہ پاکستان میں قانون کی حکمرانی ہو، آئین کی حکمرانی ہو، پارلیمنٹ سپریم ہو. جی جی. صدیق غفار صاحب آپ ہمارے ساتھ رہیے. ڈاکٹر سہراب سرکی صاحب نے بھی ہمیں جوائن کیا ہے، پیپلز پارٹی کا موقف لیتے ہیں، اور پھر دوبارہ میں آپ کے پاس آؤں گا کہ آئین میں جو تبدیلیاں ہوئی ہیں اس حوالے سے بھی. ڈاکٹر صاحب مجھے آواز آتے اچے پہ ہو مجھے بدھو پیا سر؟ ڈاکٹر صاحب سان جو کمیونیکیشن گیپ تھو ہے دفعہ بھی ڈاکٹر صاحب جی لائن ڈسکنیکٹ تھی جی. ڈاکٹر صاحب سان بیر جو رابطہ تھیندو تو پیپلز پارٹی جو موقف وٹھندا تھی. صدیق غفار صاحب آپ نے کہا کہ یہ سر ووٹ کو عزت دو تو آئین ہے، اور آئین سب سے آئین سے بڑھ کر کچھ بھی نہیں ہے، یہ تو بالکل حقیقت ہے. لیکن سر جو آئین میں ترمیم کی ہیں نون لیگ کی حکومت اور PDM کی، اسپیشلی PDM کی حکومت نے، یہ تو سر کہا جاتا تھا کہ عمران خان جس طریقے سے آرڈیننس کے ذریعے ملک چلا رہے لو، آپ نے جو آئین میں ترمیم کی ہیں وہ تو اتنی توقع نہیں تھی کہ آپ نے اس طرح سے بھی آئین میں ترمیم کی ہیں کہ بغیر کسی وارنٹ کے لوگوں کو اٹھا لیا جائے. تو سر یہ نہیں پوچھا جائے گا آپ سے کہ اس طرح کی آئین کی ترمیم کو آپ کو کیا ضرورت تھی کہ مجھے پتہ ہی نہ چلے، میرے بغیر وارنٹ ہی مجھے کوئی اٹھا کے لے کے جائے اور میں کچھ نہ کر سکوں؟ اسد ممتاز صاحب، آئین میں کوئی ترمیم نہیں ہوئی. آئین میں ترمیم 2/3 اکثریت سے ہوتی ہے. یہ قانون الگ بنا جی. تو اور اس یہ طرح کے قانون پسندیدہ نہیں ہے. جی سر. اس پہ تنقید ہو رہی ہے. تو سر کس کے میں کہنے بھی تنقید کرتا ہوں. آپ بھی تنقید کرتے ہیں، بالکل ٹھیک ہے، لیکن کیوں بنایا گیا بہت سی سر؟ چیزیں کیا تو ہیں. مجبوری تھی؟ کس نے کہا تھا کہ ایک سیاسی جماعت جو جمہوریت پہ یقین رکھتی ہو، جو کہہ رہی ہے کہ ووٹ کو عزت دو، یعنی عوامی حکمرانی ہو، عوام کی رائے کو عزت دی جائے، دوسری طرف سر اس طرح کے قانون بنائے گئے ہیں؟ سر کیا ضرورت تھی سر؟ کیا مجبوری تھی؟ میری جان، پیپلز پارٹی اس میں ہمارے ساتھ تھی، باقی ہماری کچھ پارٹیاں ساتھ تھیں. جی سر. یہ اتنی کوڈیشن گورنمنٹ اتنی مطلب ہے یعنی تھوڑے سے ووٹوں سے اقتدار میں تھی کہ دباؤ پڑتے تھے ادھر ادھر سے. جی. پیپلز پارٹی ورنہ کہہ دیتی کہ ہم نہیں کرتے.
हम भी ना करते, लेकिन पीपल्स पार्टी हमारे साथ थी, हम सारे इकट्ठे थे। और कुछ वो अनासिर होते हैं जी जिनको शायद उठाना पड़े। इसके जो तनकीद हो रही है कि तो हर एक को उठा लेंगे, जी। हमें उम्मीद है कि हर एक को नहीं उठाया जाएगा, सिद्दीक गफ्फार साहब, इसको सर उठाना आपसे जरूरी होगा। आपसे इस तरह के सख्त सवाल इसलिए भी किए जाते हैं और करते भी हैं, और अब आपकी मेहरबानी है कि आप हमें बर्दाश्त भी करते हैं, लेकिन क्योंकि आप एक सियासी कारकुन हैं और आप कोई पैराशूटर सियासी कारकुन नहीं है, आप एक ग्रास रूट से ऊपर आए हैं और आपने वो सख्त मार्शल लॉ भी देखे हैं और फिर जमहूरी दौर भी देखे हैं, तो आप इस पाकिस्तान की पॉलिटिकल हिस्ट्री के आई विटनेस भी हैं कि सियासी कारकुन किस मजालिम से वो झेड़ के आए हैं। सर क्या आपने ऑब्जर्व किया है कि सर इस तरह के कानून बनने से क्या आपने बजाते खुद क्या ऑब्जर्व किया, क्या हमारी जो जमहूरी कुव्वतें वो अब कमज़ोर हो चुकी हैं कि हर बात उनको मानना पड़ रही है, कोई मज़ामत ख़त्म हो गई है? मैं समझता हूँ इमरान खान ने जो कुछ किया है ना, जी सर, उसने जमहूरियत को कुछ थोड़ा सा कमज़ोर जरूर किया। और इमरान खान जैसे लोग जो हैं जी सर, वो अपने मफादात के लिए रियासत का मतलब रियासत पाकिस्तान है जी। ये जो आम लोग रियासत एस्टेब्लिशमेंट को कहते हैं वो गलत कहते हैं। रियासत पाकिस्तान को, जमहूरियत को नुकसान पहुंचाए। जी। अब इंशाअल्लाह कौम जो है वो और शायद 5-7 साल लगे, 10 लगे, जहां कौम में इतनी बेदारी पैदा हुई है, ठीक, ये बेदारी भी पैदा हो जाएगी और वो वक्त दूर नहीं जब पाकिस्तान में मुकम्मल पार्लिमानी निज़ाम रूब अमल होगा, आइन की मुकम्मल बालादस्ती होगी जी। आइन के एक कौमे के खिलाफ चलने का भी कोई नहीं सोचेगा। अभी तो हमारी अदालतें भी आइन रीराइट कर रही हैं। ठीक, अभी तो हालत ये है। ठीक, बहुत बहुत शुक्रिया सिद्दीक गफ्फार साहब, आपने बड़ा तफसीली और कुछ सख्त सवालों के जवाब भी दिए, बहुत शुक्रिया। नाज़रीन, वहाँ मुस्लिम लीग नून जो मरकज़ी अगवान जनाब सिद्दीकुल फारूक साहब के बुधो उन खाग में वहाँ शवाब बोस्तो साहब जी कानूनी राय बुधी असां कोशिश कई तो प्रोग्राम में पीपल्स पार्टी जो मौक़िफ़ भी अवां ताईं पहुंचायूं ऐं असां डॉक्टर सुराब सरकी साहब सां राब्ते करण की कोशिश भी कई, पर कम्युनिकेशन गैप जे करे पीपल्स पार्टी जो मौक़िफ़ अवां ताईं कोन अची सघियो। कोशिश कंदासीं त ईंदड़ प्रोग्राम में मौजूदा करंट पॉलिटिकल सूरत हाल ते पीपल्स पार्टी जो मौक़िफ़ अवां ताईं ॾियो। मामलो आहे चूंडनि जो। अॼु सदर मुमलिकत तजवीज़ ॾिनी आहे त 6 नवंबर ते चूंडूं थियनि। शवाब बोस्तो साहब जे बकौल त हीउ साल उन्हनि खे चूंड थींदे नज़र न पई अचे। फ़ाइज़ ईसा वटि ही केस वञणु, फ़ाइज़ ईसा यानी ईंदड़ अदालत में ही केस वञण जी पेशनगोई कई पई वञे, ऐं पोइ वरी फ़ाइज़ ईसा साहब उन ते कहिड़ी इंटरप्रिटेशन करे थो पियो, वक़्तु ई ॿुधाईंदो। हिते प्रोग्राम जे वक़्त में पुॼाणी थो पए। असद मुमताज़ रेड खे ॾींदा इजाज़त। सदाईं गॾु।